हिकिड़ी मुंहिंजी सलाह वठो जंहिंसां कमु पुट थी वेंदो। कमतार तू कोन सम्झंदी, ही मुंहिंजी अना जो मसलो आहे। पुतार अना जो मसलो न बनायो, तव्हां इहो था सोचो न शेरलाल संग न ॾिनो ऐं मां पंहिंजो अंदरि कीअं ठारियां। हाँ कमतार हाँ। बाबा साईं मुंहिंजी सलाह सां शेरल वारा ईअं कमज़ोर थी वेंदा जो हुनजो सुख आराम सफ़ा ख़तम थी वेंदो ऐं कमु पुट थी वेंदो। कहिड़ी सलाह थो ॾे कमतार? वाह कमतार वाह, वाह जी जानू ही साले जल्दी वही गाड़ी कटा जल्दी। बाबा रईस चनेसर खान शेरल खे मां ॾिनो। इहो तोखे मां हाणे ई ॿुधाए थो छॾियां, छो त शेरल चनेसर खान जे अख जो तारो आहे ऐं तो सुमर चनेसर जी हाँ में कंडो। बाबा तू जवानी जे जोश में भली ये ॻाल्हाए, पर राज वारनि जी किला जे ख़ौफ़ खां चनेसर खान फ़ैसिलो असांजे हक़ में ॾींदो। बाबा असांजे हक़ में ॾींदो। जे हक़ न कयई त पोइ असांजो पंहिंजो रस्तो आहे ऐं हुननि जो पंहिंजो। भला ज़रूर कंदासीं, अता सम्झी त बाबो पोड़ो थी वियो आहे। मूं बि यारनि खे तयारु करे विहारियो आहे। जेकॾहिं फ़ैसिलो नथो थिए त पोइ अहिड़ो रस्तो अख़्तियार कंदासीं जो शेरल वारनि जे घरनि में सालनि ताईं चुल्ह कान बनंदी। बाबा हाणे असां सां जानू वारनि जो छेड़े करण जो इम्कान वधी वियो आहे। छो त चनेसर खान फ़ैसिलो न कंदो। जे फ़ैसिलो न कंदो त जानू वारा सूमर जो प्लान ज़रूर कंदा। हा मूंसां प्लान ज़रूर कंदा। जेकॾहिं मूंखां प्लान न करे सघिया न, कमजोर करण जी कोशिश कंदा ऐं हर बाह हलाईंदा। उस्ताद हर बाह हलाइण या छाप कन, असां बि बाहन में चूड़ियूं पायो कोन वेठा आहियूं। रजब ॻाल्हि चूड़ियुनि पाइण जी न आहे, मूंखे रुगो डपु आहे पंहिंजे नंगनि जो। उहे रुली वेंदा न त हिननि ते खणी खावां, पर इहा मजबूरी आहे मूंसां। जीजल मां हिक भेण भाऊ नज़ीर वारा, उन सभिनी लाइ ॿारण भरी पवंदो। हिकिड़ो मुंहिंजो अबो ऐं नज़ीर कंहिं कंहिं सां विढ़ंदा, कंहिं कंहिं सां विढ़ंदा। ऐं जे उन्हनि मां को मरी पियो, या दुखी वेल भी असां मथां रहंदो मुसीबत में। शेरलाल तूं अकेलो नहीं, तुंहिंजा मिट असांजा मिट आहिनि। रत जा रिश्ता न सही, पर तोसां असांजा रूह जा रिश्ता आहिनि। तो ते दुखी महिल आई न त मुंहिंजो तोसां मुड़साणो वाइदो आहे। झंग में उहे असांजा यार वेठा आहिनि जो जानवरनि जो सॼो ॻोठ जलाए रख करे छॾींदा। हाँ उस्ताद फिक्रमंद न थी। ठीक आहे, हाणे असां पंहिंजा घट मज़बूत रखंदासीं, सिर जो जवाब पत्थर सारींदासीं। सर तुझे ॿुधाइल रस्ते सां असांजो प्लान अञा मज़बूत थींदो। हा रईस,
शेरल वारनि वटि माल ऐं पैसो ख़त्म कंदासीं। का बि अहिड़ी शइ न हुजनि जो खून जी बहा भरे सघनि। रईस शेरन जी संगत खां गारी थिया सबब पुछी सघां थो? सबब सिद्धो आहे जेको मुंहिंजी फातिमा ते लफ़्ज़ जो इनकारी थींदो उहो मुंहिंजो दुश्मन हूंदो। साले खान शेर रेस वटि आयो ऐं चयईंसि त 2-3 लख रुपया वठि, फ़ैसिलो न करा, असांजो साथ ॾे। बाक़ी रहिया साले वारा सो असां हुन सां पाण ई पुॼी पवंदासीं ऐं कमु पुट थी वञे। ऐं इहा ॻाल्हि जी फड़फटा कान मूं चयो त साले वारनि सां हक़ न हक़ न। हा रईस, त पोइ ॾिस तव्हांजे इनकारी जो शख़्स कहिड़ो थो करे। नज़ीरा सॼो ॾींहुं रुगो माल जे बिले आई, मुंहिंजी बि का गणती अथई? हवा तुंहिंजी बि गणती आहे, पर ही माल भटारो बि त पंहिंजो आहे न। हिन जी ॻण मां न कंदुसि त ॿियो केरु कंदो? परवाह न कर, घर वञ, अधे शेरल खे नहीं ॿुधा, जल्दी वञ। थियो आ छाते रड़ी कंदी थी जी? हां खैर त आहे अदा अलाए के नज़ीर के गोलियूं हणी माल काहे वियो आ? हां नज़ीर के गोलियूं हणी आ?
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 नज़ीरा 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 चाहती हो? शेरन मुंहिंजी परवाह न कर, तुंहिंजो माल बचाइनि। नज़ीरा नज़ीरा जेकॾहिं माल काईंदड़नि जो मां पीछो कयो उन्हनि जो पहिरियों त मूंखे मिली वेंदो, पर वापसीअ ते तूं मूंखे जीरो न मिलंदे, उते त तोखे मां अस्पताल खणी वञा। उते हिम्मत कर, शाबाश, उत राजी कर, हिम्मत कर। छॾ ही सब कुछ छो? जमीरा दुश्मन चोरी कुत्ते वारो चपाणी वियो आहे। तव्हां हिकिड़ो कमु कयो, वरी त वञो ऐं बाबे जी सार संभाल कयो। भला कयो। ठीकु आहे, तूं हिम्मत कर। रज बवारो कर, नज़ीर हिम्मत कर, शाबाश हिम्मत कर, तोखे मां अस्पताल पहुचाया। शाबाश मुर्स थी, हिम्मत कर। ही पखी केॾा न आज़ाद आहिनि, मां बि आज़ाद आहियां। ही पखी अमन ऐं प्यार जो पैगाम ॾींदड़ अलाह जे प्यारनि जे मुक़बरनि मथां चौकीदार हूंदा आहिनि, ऐं मां बि उन्हनि जे दर जो बुहारीदार आहियां। फ़क़ीर साईं, धूड़ धक्का लॻी पई आहे, वञी ॾिसां छा? ॾिसां पियो, कीस पियो थिए। यादि अञा इज़त आहे बाबा, अञा हल बाबा। चला तूं त तव्हांखे बर्बाद कोन कयो आहे न। वञो वञी पुलिस में केस दाख़िल करायो। तव्हां जॾहिं मुंहिंजा न थियो त मां तव्हांजो कीअं थींदुसि? हा, चुप जवाब सम्झो। हलो वञो तव्हां, लोड़ींदो त क़दुरु खोदो। रजब पुट ई गा ठाती विकड़ी वञी नज़र जो ऑपरेशन करायो। उन जी हयाती को वधीक गा गठा कोन्हनि के। अमर अलाह कंदो ई दर्द बि लही वेंदो, वरी न्याणी जूं ख़ुशियूं ॾिसजां, पुटड़ा बि परणा जा। चङो अमर, जल्दी वञ, किथे देर न थी वञे।
मोमल रो ना, दुआ कर। नसीर रुगो तुंहिंजो भाउ न, पर मुंहिंजो बि कुझु आहे। हाँ मोमल दिया, तू हाल को न कर। अल्लाह कंदो नसीब ठीक थी तो कर। बस कर, अल्लाह कर। अम्मा मां साईं साली शादी देख बासी आहे। नसीब ठीक थी वेंदो त दरगाह ते विराईंदासीं। चाचा जिन तव्हांखे धकाणी ठगा कया तव्हां उन्हनि खे सुञातो? न साहब, जिन तुंहिंजे भाणजे ते फायर करे माल कयो उन जी सुञाणप केरु कंदो? मूंखे का कल न आहे साहब। बाक़ी मूं वारे पुट शेरल चयो पे त जेके चोर आहिनि उहे ॾींहं ॿिनि में किथे न किथे ज़ाहिर थी पवंदा। चोरनि खे सुञाणो बि कोन था, FIR कंहिं ते कटियूं, ईअं कोन थींदो। फ़िलहाल नामालूम माण्हुनि ते इंस दाख़िल कयूं था। सुञाणप थी वञे त पोइ कार्रवाई कंदासीं। छो त मुंहिंजो नालो सूबेदार कारो आहे। मां माण्हू जी मस्ती मिटाए छॾींदो आहियां। बसि साहब तव्हां का वाहर करियो। मां त वाहर कंदुसि, पर तव्हां वॾेरे वटि वञिजो। ऐं ॿुध, पेरे वाटी छा थो चवे? पेर किथे पहुता ऐं कंहिंजा आहिनि? पेर अॻिते हली ख़तम थी था वञनि। माण्हुनि जा पेर, माल जा पेर ईअं दुधड़ में कीअं लटिजी वेंदा? बाबा कचे में त पेर पधरा आहिनि, पर पके ते हली गुम थी था वञनि। पहिरीं चोरनि जा पेर सुञाता? साईं पेर हिकु जहिड़ो न आहे। असां पेर देर सां खयां। वाट अहिड़ी आहे जितां लंघ घणो आहे। चाचा सभु कुझु विञाए होश में ईंदो त ईअं त थींदो न। ख़ैर भला धकी हमरा जी तबियत कीअं? साईं बची वियो आहे, पर ऑपरेशन थींदुसि। शुक्र आहे हमरा बची वियो। मुड़ुस माण्हू आयो, माल ॻोल्हे वठिजो। साईं पुलिस खे त ॼाण आहे त चोर केरु आहे ऐं साधु केरु आहे। चाचा पुलिस खे खपे सबूत, जेको तव्हां वटि आहे ई कोन। ईअं बेॾो हुई जे घर ते टांडा त कोन रखंदासीं न। ऐं हा, जे चोर सुञाणे वठो त वॾेरे खे ज़रूरु आगाही ॾिजो। उन जे चवण खां सवाइ मां का बि कार्रवाई न कंदोसांव। बाबा तूं सूबेदार आहीं, तो वॾेरे जो कमज़ार त न आहीं न। तोखे छा सम्झायां? हिन इलाइक़े जा थाणा वॾेरनि जे असर हेठां हलंदा आहिनि। हाणे तूं हल, वञी धकी अमराजी कयो, पोइ जा भाग पोइ सां। मुंहिंजो नालो सूबेदार कारो आहे। मां माण्हू जी मस्ती मिटाए छॾींदो आहियां। पोड़ा बाबा काॾे निकिता आहियो? फ़कीर साईं सभिनी फ़कीरनि खे साण करे निकिता आहियूं लाहौर जे सफ़र ते बाबा। बराबरि इहा राह बराबरि, पर अलाए छो लतीफ़ साईं चयो आहे त वाटूं 20 थियूं, को ॼाणा काॾे विया। बाबा साईं भला को फुल पाणी मिलंदो? असां न बाबा, तोखे तलाश आहे फुल जी, फल सां तुंहिंजो कमु न आहे। सभु कुझु मिलंदो बाबा, पर हू न मिलंदो। मिलणु औखो आहे, सफ़ा औखो, सरदम दुखम। डॉक्टर नशे जी सुई हणी वियो अथसि। थोड़ी देर खां पोइ होश अची वेंदुसि। यार शरला हयाती बची वियसि, असां खटियो। बाक़ी जे ख़बर पए न त इहो दुख कंहिं ॾिनो आहे, उन्हनि सां खणी खाईंदासीं। यार शमीर ख़बर ई नथी पए त हुआ केरु। उस्ताद किथे या जानवरनि जी हरकत न आहे? यार रजब दुश्मनी जी ॻाल्हि जॾहिं फ़ैसिले लाइ आई आहे त उन्हनि ते ॾोह कीअं ॾियूं? मूंखे नथो लॻे त इहो कमु जानवरनि कयो हूंदो। ख़ैर
ही जवान मुड़स रुगो चाक थी गोठ पहुंचे पोइ हिन ॻाल्हि खे ॾिसी वठंदासीं। चङो यार, नज़ीर जी पारत हुजेव। रजीब, तो वटि पैसा ॾोकड़ त आहिनि न? हाँ उस्ताद। त पोइ ठीकु आहे, मां हाणे ॻोठ थो वञा अमाई बाबा वारनि खे वठण जे लाइ। हिन विच में जेकॾहिं नज़ीर खे होश अची वञे न ऐं मुंहिंजो पुछे त भाऊ केॾांहुं वियो, त ॿुधाए छॾिजोसि त भाऊ ॻोठ वियो आहे अमाई बाबा वारनि खे वठण। ऐं हा, जेकॾहिं दवा दारूअ जी ज़रूरत पए त उहा बि वठी छॾिजो। थोरो होशियारी सां रहिजो। हा यार शेरला, तूं उल्को न कजे, बस ख़ैर सां मोट कजे। खुदा जी भाषा ये जो है हली करे आया घर खबर है कीअं चढ़ थियो आहे बाबा? नहीं सर, माने फैसलो वठाया ने बाबा। हा मामा साईं, अॼु शेरल वारनि ॾे यार बाबा साईं, शेरल वारनि ॾे वञी ऐं ॿुधाए सुभाणे फैसलो ॿई पी आगे बाबा साईं, बोले तो केरल में ना बोले तो कम सफा पुट करे कोन। मामा साले शेरल वारा चढ़े मुंहिंजो फैसलो ॿुधंदा उते टिटड़ियूं चढ़ी हुई त